मतलब 3 गो बेटा हलै तो एगो माँ हलै 3 गो बेटा हलै तो ओकर मैया हलै ना जे शिव चर्चा में मतलब बहुत ज़्यादा लीन रहा कहा न हलै कि हम मतलब कुछ होबू चाहे ना लेकिन हम शिव चर्चा में जाबू एकदम सब काम धाम कर ले आ टोटल काम करके चल जाए शिव चर्चा में तो एकदम दिन भर पूजा पाठ में एने दिया बारे एने पूजा करे मने खाली रुपया पूजा पाठ में काहे कि हमरा कोई माथा खाली भोला बाबा से मतलब है। तब पुतोहिया एगो बेटा के बियाह कैलक 2 गो बेटा के बियाह कैलक 3 बेटवा के बियाह कर लेलक। तब पुतोहिया सब कहे लगल कि कितनो बुढ़िया सब काम करके जाए न मतलब शिव चर्चा में रोज तब बेटवा कहे न मौगिन सबके कि आई जी मैया के तो तोर खाली यही कर रहो जितना कमाई था जे सब तोर मैया दिया बत्ती कर करके बर्बाद कर दी था तू रुपया जब कहा तू हमरा खाए ला दे चाहे ना दे लेकिन तब 10 किलो महीना में घी खत्म कर दी था तू और सागरों मने दिया रात भर मने ओकर का नाम लिखा हमारा रात भर एकदम इंजोर रहे के चाहिए घर में मतलब अंधेरा ना होवे के चाहिए। हमरा खाना ना दिया 4 रोटी की जगह 1 रोटी दिया लेकिन हम दिया भाई बारबो तो ओकर पुतोह की सब बढ़िया ना लगल पूजा पाठ ना कर रहल तब पूजा पाठ ना कर रहल तो कहला कि ए जी ये सब ना हमरा ही चलतो इतना मेहनत से रुपया कमा के बाहर में रहा है लावा है जे माए तोर सब घी बत्ती कर करके बर्बाद रुपया कर छू जे माए के तू अलगे कर दा जे ना रखबो हम माए के तोर। तब बेटवा कहला कि देख मैया के कैसे हटा दियो अब हम कमाई तो सब लगा दे चाहे कुछ करो आज हम जे ही जे माई के बदौलत ही हमरा 9 महीना मैया रखो है और पेट में ओकर बाद पोस पाल के गल तो ओकरे न हम कमा के दी थी आई जे हम मैया के अलग ना करबू जे तोरा मन हाउ जे कर दे। तब बेचारा माँ कहे कि ना माई के एकदम तू अलग कर जे हम तू ना पनप बाजी जे ना पनप महीना में 10 किलो घी जलाई तो कहाँ से हो तो ये दिन भर पूजा पाठ कर में एकदम बेदाम होला थो आ कौची होई थो कमाई था तो रुपया होई थो ना कमे तो भोला बाबा दे थू रुपया ये चला तो हथू शिव चर्चा में सब घी बर्बाद कैले हथो। तब बुढ़िया अब सोचे लगल तब फिर बड़की पुतोहिया के बड़ी बड़का बेटवा समझाल कि ना रख ले तब फिर मैया कहल कि तू ही रख बेटा वो 2 गो तो एकदम नहकार ले हो। तो बड़की पुतोहिया कह कि तोरे दने रहा ही हो तो बड़की पुतोहिया दने 1 महीना रहा तो 10 किलो घी बर्बाद कर मतलब दिया बार दिलक कहल कि ना रे बाप हम ना रखबी बुढ़िया के हमरा ना बर्दाश्त करे के क्षमता है जाओ मंझली दने 1 महीना रखा लियो अब जे अब हम ना रखबो। फिर मंझली दने गेल तो वह 20 किलो महीना में घी जलावे लगल। हाँ तो मंझली पुतोह कहलक कि ना हम ई बूढ़ी के पार ना लग तो रखल इनकर खर्चा हमरा से ना पूर तो हम बाल बच्चा के देखम कि इनकर हम घी बत्ती करम जी रात भर इंजोर कर कहाँ इंजोर रहा ना हम ना रखबो। तब फिर छोटकी दने चल गई तो छोटकी दने और 30 किलो खर्चा कैलक 30 किलो 1 किलो के रोज घी बत्ती कर दे बुढ़िया और शिव चर्चा में जाए जहाँ दिन भर सब काम करके रहे तीनों पुतोह होकर कहलक कि ना ये बुढ़िया के एकदम हटाना हो कोई दिन न रहा। अब बेचारी उस शिव गुरु के शिष्या महादेव के सुमरे लगल कि महादेव इतना मेहनत से हम 3 गो बेटा पोसलियो आई 3 गो पुतोह है हमरा पूजा पाठ कहा कि खाए ला ना दे लेकिन हमरा घी बत्ती दे हमरा से ना छूटतो। तो ओकरा तीनों पुत्र तब कहला कि ठीक खाओ बेटवन कहला कि ठीक खाओ जब तोहनी कहते हैं तो 5 भाई बोलाओ कि का राय विचार दे हो। तब 5 भाई ओकर गाँव में क्या तो कहलक कि जे मतलब बुढ़िया कहाँ जेतै जे बुढ़िया के भाई घर दुआर देम ही न रहे अपन कमाती खेतै जब तोहनी ना रखमही तब बेचारी सब बेटवा पुतोहिया सब बढ़िया अपन पक्का प्लास्टर वाला घर ले लेलक आ बुढ़िया के एगो ऐसी कैसे रही टूटल फूटल नियर जे दे दिलक झोपड़ा झोपड़ी हाँ मैया के दे दिलकै। तब मैया बेचारी अब ना को दिन भर पूजा पाठ करे आ तनी मनी काम उम करे कार उर के मतलब खाए लगल बनावे लगल आ दिन भर कहे कि आई महादेव कैसे करियो भगवान अब जितने देहिया चलतो उतने ना दिन भर भगवान करे तो ओकरा भी महादेव बच्चा के रूप में माने 15-20 बरस के बच्चा बन के महादेव आयल थी कि मामा कुछ हमरा खाना पीना दे तहल मतलब हम भूखल हियो तो अपन हाल बतावे लगल कि का कहियो बउआ ऐसा बात हो हमरा अपन तो ठिकाना हो लेकिन ला जे बनैले हियो मतलब रोटी सब्जी जो हो जे खा ला तब दिल गई तो तनी को खैलकै वो तनी को खैलकै ना तो कहा कि ठीक हो मामा वो गेल तो रात में बुढ़िया सूतल खा बना के बढ़िया से तो ओकर घर में लइकवा आयल बड़का ट्रक 10 चक्का लेके और ओकरा में ड्राम के ड्राम घी लेलक महादेव मतलब लेल थी वो बचवा बन के तब वो बचवा गिर तब वो कहलक न बुढ़िया कि आई बउआ कहाँ से गिर भी था तो ए मामा तोरा हम गिरा दियो तुमरा खाएला ओकर मतलब हम खैलियो न तोरा यहाँ के ओकर बदल तोरा हम तोरा दिया बत्ती करे के मन करन हो जे हम तोरा दे हियो तो मतलब भाट ट्रक घी ओकरा ही गिरा दिलक ओकरा खूब बढ़िया पूजा रूम बना दिलक ओकरा मतलब खूब बचवा वो
बना उना के एकदम बढ़िया बना दिलक। तब बेचारी खूब बढ़िया से रहे लगल, दिया बाती खूब बारे लगल। तो एक दिन सोचलक न कि अच्छा वो कुंभ के मेला लगलिन हल वहाँ प्रयागराज में। तो बुढ़िया कहलक कि भगवान हमरा सब चीज़ दे दिलन है, महादेव तो जा ही प्रयागराज नहा लेबे हम कुंभ के मेला। तब बेचारी चल गल कुंभ के मेला नहाए। तब पुतोहिया ओकरा निकली देखलक, अब सब चीज़ हो गल। तो पुतोहिया उस दिन ओकरा निकली देखलक मेलवा जाइत। तो कहलक ना कि देखी तो ये बुढ़िया जे बनल बनावल खाए ला मिलल जे दुबरायल जा हलै, आई बुढ़िया के भगा दिली है जे इतना मोटा आ गई है। ये कौची बुढ़िया खा है, ये दिन भर शिव चर्चा में रान बन मारल चला हलै। और आप बुढ़िया ये कौची खाए थे जे जे जाइत हो मेला चल घरवा में देखे कौची कौची खा हो जे। बुढ़िया तो बेचारी चल गल प्रयागराज के मेला। ओकर तीनों पुतोह जाके ओकर घर में देखे लगल कि कौची कौची है। तो वो घर है तो देखा कि सब में ड्राम में घी भरल भरल है, घर दुआर खूब सुंदर। अब ना घी तब वो का कहलक ना कि तीनों पुतोह घर उघर के देख के कुल्ले घी ओकर का कहलक कि ड्रामा उझाल उझाल दिलक, झक्कन खोल खोल के तीनों पुतोह। और ओकर पोतवा रहे देखी ओने से दुआरी पर से। तो कही थे कि मामा के भगवाइयो दिलक या मामा के खाहू ला न दिलक। और वो कहाँ कहाँ से मामा लैलक इतना घी, कैसे कैसे मेहनत करके घर दुआर बनल के जी मम्मी हमार सब उझाल दिलक घिया। तो मामा से आवे दी मामा के कह दी, मामा तो कुंभ नहाए चल गल थी। तब वो ऐसा कहल के घिया उझाल के जो निकले लगल ना जो ओकरा महादेव तीनों के कुत्ती बना दिल थी। तीनों पुतोहियन के कुत्ती ओजे पड़ी बना दिल थी, मैंने निकाल ना पैल दुआरी से ओकर। तब ओकर बेट पोतवा का कहलक बुढ़िया के कि तीनों के एगो खूंटा गाड़ के तीनों के रस्सी लगा के बांध दिलक पोतवा ओकर। तब बांध दिलक। तब बुढ़िया आयल प्रयागराज नहा के तो जाए लगल। सब कोई कहलक कि आई चाची प्रयागराज नहा के चा ले लूँ। तो हाँ मैं यहाँ चा ले लियो आज देखूँ। तब वो सब गाँव घर का कि क्या रे का कही हो तोर घरवा में तीन तीन गो कुत्ती हो, तोर तीनों पुतोह ऐसे ऐसे कहलको है कांड जे 3 गो कुत्ती बन गलो पुतोहिया तोर। तो आए ऐसा हो गेल हम कौन भगवान के अपराध के लिए हमारे तीनों पुतोह कुत्ती हो गेल। हमारा पुतोह इतने तो कहलक हल खाली घर से निकाल दिलक हल पूजा पाठ करे जो हम आए भगवान कौन हम गलती कैलियो भगवान, हम इतना धर्म करके आबी थी हो हमारे तीनों पुतोह के तो कुत्ती बना दिला। ये अरे गलती कैलक हल बाल बच्चा हल गलती कर दिलक, कौन बड़का चीज़ हो गेल। अब वो महादेव से विनती करे लगल, विनती कर कर के वो आ रहा है कि महादेव कौन गलती कैलियो हमरा कितना बड़ा लंकी दिला महादेव। अब बेचारी एकदम आयल तो देखी थी कि 3 गो कुत्ती होले। अब वो फिर महादेव एकदम ओकर बेटा पूछल कि का होली माई ऐसे काहे हो गेल हमार औरत सब। तो कहला कि बेटा रे हम तो कुछ न जानी थी, आओ हम तो प्रयागराज नहा के लिए हुए जे हम ना डाइन हूँ ना कमाइन ही, आओ हमरा कोई अख्तियार ना हो जे देख ऐसे हम आइलू तो तीनों कुत्ती होल हो। तब पोतबा होने साल तो कही थी कि आगे मामा कुत्ती ऐसी ही होली है, तू अंदर जाके देख तो पहले। तो सब घी के ड्राम वाला घी गिरा दिलक है और भगवान कर दिल थू वैसे हम ही तो बांध दिली हुए बांध दिलिए हुए। तब वो बेचारी का करे अब सोच में पड़ गल कि भगवान अब गलती कैलको कर सजा छोड़ू एक दया करू एकनी पर, अब तो गलती करबे कैलको। तब पंडित जी के बोला कहले कि आई पंडित जी अब तो ये इतना बड़ा सजा ये सबके मिल गई, कुत्ती हमारे घर तो उजड़ जेता जे तीनों पुतोह के तीनों कुत्ती बन गेल और हमारे के घर दुआर देखत जे कैसू। तो पंडित जी गलती कि कुछ ना हो, भगवान के गलती कैलको कोई उपाय एक ना हो, भगवान माफ़ ना करता तू इतना बड़ा गलती। तो ना पंडित जी कुछ तो उपाय करा। तो हमरा मत का सब महादेव के कहा तू महादेव से पूजा करें, महादेव बहुत दया बरसावा थी। अब बेचारी महादेव के एकदम मतलब एकदम दया मांगे लगल महादेव की महादेव हम इतना तोरा दिन पूजा कैलियो पाठ कैलियो इतना तोरा में लगैलियो, तोरा में दया हो तो दया बरसावा हमारे पुतोह पर। तो ओकरा महादेव मन में दिल थी कि जे प्रयागराज गेले हैं जे तीनों पुतोह के ले जाके नहा दे तबे कोई उपाय हो ऐसे ना हो। तो तीनों पुतोह के कुत्ती को ऐसी ले गेल, बेटा पोता मतलब अपने गेल, जे घोड़े आयल प्रयागराज से वही घोड़े ले गेल मतलब प्रयागराज से। और तीनों बुढ़िया बेचारी हाँ वैसी थकल फेदाल आ फिर तीनों पुतोह के ले गेल। तो तीनों मतलब जिसने ओकर पुतोह हल वैसन बन गेल। फिर तीनों के मतलब पूजा करवाला गंगा जी के, फिर तीनों पुतोह होकर बुढ़िया के गोड़ में लटक गेली कि माँ जी बहुत बड़ा हम गलती कैलिए, जे दुख दिली ओकरा ला हमरा माफ़ करती, अब से ऐसा गलती ना होता है, अब हम भी महादेव के मतलब शिष्या बन जेबी, आप चर्चा कर भी महादेव के हमरो बना दे। तो जे बुढ़िया शिव चर्चा मतलब ओकरो शिव गुरु के ज्ञान दे दिला कि तू 3 गो सूत्र कहिया और हम मतलब फिर सब मिल के बढ़िया से पूरा परिवार अपन घरे आयल हंसते खेलते। जय महादेव।